बतावो हो। आई का सोचले रे जरा रोशना लोगन के खाना बना के लूर नहीं खे। अरे माई ने के सिखल तका उतू से सीख के बनाई। उतू से सीख के माई हमर आवत है जरा ढेर साल को। ए से तो ओकरा खातिर बनाओ तो आलू चापो बड़ा बढ़िया से एकदम मिक्सी में पीस के मसाला टमाटर वाला बनावो तो निकल घोरुआ। एकदम सुंघिए के कसम तो मन में पानी पानी हो गई। चलो 4 बजे भोरई के भूंजा लावे चोखा है कितना टमाटर खइला बिना वैसे तो बनाए गरम तुरंत लेके जाए प्लेट में दे। रारो लोग सोचते है कि नहीं आई हमार माई ए देखते हो कि माई आवत हो ससुर में लड़की के हैं हमार माई 4 में 5 दिन रोजे आवे हो रारो बमलू के नाम आज तो बमलू के तसरा दे कुछ मगी हम ठेंगे दिखाई ठेंगे लो ठेंगे लेंगे कितना हम पानी डाली रे कितना मजा आता रानी नहीं लेंगे तो दूसरा को देंगे का करत या देंगे बाबा ई करे का ई का बनाओ तलू ए बेरा आलू 5 आलू चाप कहाला वो आलू 5 वो सेम तू वाला कहां से सीख ले आलू चाप बनावे कैसे करत 5 गो ए बेरा कोनो त्योहार का माई आवत या मम का हमारा खातिर दम किले में कर हमनी चले लुबल खा के तो हिले पूरा दुनिया जान मेरे तो माई आवत तो आलू चाप बनता आ भातार खातिर छुछे भातो ना बनेला तार खातिर बनाई तार खातिर तार माई ने खी हमार खातिर हमें माई खातिर हमें तेजी प्याज छिले आइल बाड़ू अपना मोये के रहेला तू ही गोल ले आवे दुलिया में ओही खातिर लेनी ओही खातिर लेनी केबू त बनाइबू खिएबू नौकरी समझ ले बड़ा तार नाती के बेटा हो मुझौसो तेरी दादी मु कौन सारवा कहेला कि पागल हिए रे हैं खाते बना बाकी तोर माई खा ना पहिया समझ गेली ना अम्मी आय? अब 3 तलोका बनाए 3 तलोका वाओ एक और बना तो अपने में मगन बिया आवे दे बूढ़ी के बेरा गरम खा लो गरम आलू 5 खा लो गरम पलटवा रे तो का तू खा ले जाई गेहूं कटवावे के बाद दे पलटा है घर में बहरी बा ओ रुक लेके आओ तनी हम चल आवो जियारा था गइल कहत रहने तनी आगे वाले पाहुन के भेज रे बुचिया पाहुन के भेज ऐसा लड़की भी है ना खोभार में हमार मरद नतिया मुंह फुकौना शादी कर देलस ये गाड़ी के रास्ता नहीं के हमार बाछी के है आदि मेहरारू बाड़ू अरे दवा जी गोड़ त लागे के मन नहीं करत बाकी घरे आइल त गोड़ लागत नहीं आशीर्वाद दही खुश रही भगवान हमरा के नाती पोता दे जल्दी खिलावे के हमरा मन करता कहां नाती पोता घंटा भेंट होई आए उ इनकर का कहेंगे गाड़िए मुंह से निकलता बाची हमर के नहीं बेतनी बारे बाची के माई बताई कि का सिखैले बनी अपना लड़की के अरे होर गुन के पक्का हिया ए जी दामाद के इज्जते नहीं के तजी मर्द में झगड़ा होला हमार देखत नहीं हमार रोज झगड़ा होला त का सोचतनी उहे झगड़ा हमरो संगे होखो तू झगड़ा भगवान ना करे कि ओको हमर नतिया तू सास से बतियावत रहला 2 बजे रात ले मरदा चली बैठी सास बाड़ू कि लबरी बाड़ू तू एकदम हम हाई वाला लेके आओ तनी फ्री जवा वाला चली ना हमर लड़किया के संग संग हमर धमदो पगला बतावो वो कितना लाल भइल बाटे यही से तो पूरा बना पूरे डब्बा में रखत बनी आ 4-5 गो बस माई के देव खाए के जदी रही तो दिन खाई ना लाले हो गइल हो चल जा तनी खटिया पर धर फिर पानी धर तो माई आई तो खाई तो बताई कि सब बनल बाटे सीख लो गोद बनी बनावे कहे के बा अरे बाप रे बाप बाची से दबाई भोर लायक ना हमार दामाद हमार बेटी निमन घर में आ गइल भले पागल है तो जीत का से था गोल बनी नतिया के बेटा मन तो करत के कोई रिक्शा पाऊं से खरीदवा दी आ इहे रोड पर चलवा ए माई बाची हम ला ठुसा नजर ना लगे तोहरा पर नजर ना लगे तू कले काहे कहबे नजर ना लगी खा तू खइलु ह चीख के लेके बनी बोल बड़ा गोल बड़ू खा ले तू ज्यादा हम चिखता नहीं चिखो
धरी महाराज इतने इज्जत हम करतनी कि आई नी घरे खटिया मिल गईल बैठे के उहे ढेर बा बताई के छिनार लड़की से बियाह करा देनी हमार आज तक अगर दादी में बासी भात काट के नहीं के देले कि लाई बता खा लो बासी भात के अपन मर्द के दे की दी हमर बाची जे बताई बासी नहीं खेते तू टटका दही हां टका निकाल के खा लेने आ रउआ आवते आलू चप छान के वो गरम गरम हमर बाची जानतर की माई की पसंद हटे अच्छा भातार के पसंद खा खा ए पाहुन कैसे खा ली हो कैसे दामाद हो के होई से करो बताई हमर लड़की बनैले में बड़ा शौक से कैसन दामाद लड़की देखै ए बामल तू बियाह करा दे रे पगली से पागले भरी लेकिन कैसे कोली ना खाए दे ए पाहुन को दे देखी बड़ी जोर से भूख लागल बेटे पानी पी के दे खा के नहीं खोल का भूसलो तोरी फोन पे कोने के जाते जाते वही चीज जैसे खा हमारा ले गो। वैसे राउर होई तबे जानब एगो निकाल के डर लगता जैसने बेटी वैसने मातारी जैसे ने काकर वैसे ना भाती होई पाहुन रो कहां बतिया तो बाहर राउर का करा भाती ऐसन भाती पर थूकता हमर बाची पागले हड़ी तक क्या कहत काट के बालू इज्जत ये ले ले हमार क्या भूसलो हमार घर तुअर बे कहां भागी जवना गोड़े आइल बानी जवना लुगा लाता वही लुगा लाता चल जिरुआ ठीक ना खा ले दे तो चल जाई खा लेबे दी हाँ। उजा ना मिले खाए के एकदम जरले बा निकाल ले की देखी लेखा अब कहब की दामाद अब लगी खेल से आलू चॉप एहू तरह रउआ जाके कह सकीला पते तो रो तो झूठ बोले माहिर बानी छोलू लेकिन खाए के को जोर पर लगाते नहीं को बैठा लड़ थूथ मार के मारे लगी राती के अतना भतार से डर बा ए पाहुन चटनिया बड़ा निकला था खाली दी तंची ये भूसलो ले हम तो वही तरह उ खा ले हम जीव चटकारत रह जाई ना तो बादला हमारा पका निकालता नहीं जौन माई जौन रुआ गुण दिले बानी उहे ना लइके करतिया भाती तो सजा रहुए के काकर दियाई। भाती कर भाती राणा इज्जत बचाव खातिर कने पागल था आई बोला हो बोला चाहिए जी चुप चुप गोरवा चढ़ा देम नकिया बगल खून आ जाई चढ़ाई राणा हरका में जइया पर जइया चढ़ा दनी वही फेरा में लाग गइल बेचारा तू देख लिया का तू वही फेरा से में लगा तू आय सास बाड़ू आय अब कुछ कहे के ना तो मुंह से उठले निकलता चुप रही पाहुन अपना की खिस्सत लेकर अब खिस्सत ही रानी खियाई तो कहे के अब छीन लेती जाता नहीं थूके ना थूके ऐसा होता रे बेटा थू दे दिए को खा ले तनी तोर माई साफ हुए है का की है हां जौन तू हई मने हां इंग्लिश मने अब हम का कही खा बम तोरे खाती मीन पॉइंट मीन तोरे खाती बोल एगो तू खा ला हम ना खाई हम अपना खाती बोल रही नहीं ई बात हमके समझ में ना आई हल्का लाग गइल मन में लेवाड़ मजले हो कबू घरवा में कि अपना माई के सुनते मार छनर मर छान देली अब हतार खातिर कुछ ना जिंदगी पार लगाई भतरे कि माई माई चल जाला माई के हैं माई क्या चल जाए चुप ए माई ना